हाँ, चल डांस कर दे। हाँ, अरे, ओ my God, सब मोला डोकरा डोकरा कथे ना संगवारी हो, अपन डोकरा बोलथो ना, एक झी भाई मोला डोकरा बोले। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी, अभी दोपहर के राउंड संगवारी हो, 12 बज के 35 मिनट हो गई है। और अभी ब्लॉग स्टार्ट करथों, सुबह से ब्लॉग स्टार्ट नहीं करे रहेंव। काबर कहेला, सुबह से तबीयत कुछ ठीक नहीं रहिसे, मूड एकदम खराब रहिसे, पेट ह कुछ पचत भी नहीं रहिसे संगवारी, खा खा के गर्मी में पचत भी नहीं है इधर, बहुत ही ज्यादा गर्मी का, ओकर वजह से आज कुछ मूड फ्रेश नहीं रहिसे, वीडियो नहीं बनाए रहेंव। त थोकन नहाए धोए, अभी तो फ्रेश लागिसे, रोशनी भी नहा ले, पाउडर साउडर लगाथे। धोइसे। नहाए हाँ, धोए भी हूँ। तो ओकरे अभी ब्लॉग स्टार्ट करत हूँ भाई, अब मती फ्रेश नहीं रहे, बनाए के मन नहीं लागे। कैसे रोशनी? हाँ। तो अभी 12 बज के अभी 35 मिनट होथे, अभी बताए हूँ आप मन ला। तो अभी रोशनी नहा डारे हे, मैं नहा डारे हूँ, दोनों झन नहा डारे हन, फ्रेश हो गए हन। तो संगवारी हो, खाना पीना हो गए संगवारी हो, पेट भर के। अरे रोशनी भी खा डारे हे। अरे काय उंडाल बाटी खेलत हे, देखो ये दे, ये दे चाची और भतीजा दोनों उंडाल बाटी खेलत संगवारी हो। देखो कैसे खेलत हे, मस्ती करत हे। ये दे रे, टिकली, टिकली, टिकली। आओ, आओ, उंडाल बाटी खेलना बेटा, वो खेलना। ए, मुड़ पाटिस का बेटा? खेलथे, खेलथे नहीं। होथे, होथे, खेला म इसने होथे, होथे। हाँ, चल डांस कर दे। हाँ, अरे, देख के, देख के, देख के, ब्रेक मारबे, ब्रेक मारबे बेटा। देख के डांस में ब्रेक देबे ना, या उंडल जाबे। ना, ना, नहीं थूके हों। देखे, आँखी में का पा दिस? काय लग गया आँखी में रे? फूक दे, फूक दे। हाँ। खा डारे गा, ऐला देखा तो दे। ये टकला आ गिसे भात लेके, वो कहत गौरा खाना नहीं खाए हे, चिंता करत हे अपन भाई के। हाँ, चल खा। वो खा डारे गा फूल, तमाशा करत हे, ते तो खा। वही दे बैठ के खाए बे, देखा थे हमर घर आ गिस बड़े टकला भी। तुम खा जाओ, साग में खाई। जा बेटा खाबे, जा भैया खवाही भात। जा चल भैया खवाही भात, खा दे बेटा, हाँ। हाँ, खा दे बेटा, हाँ। मैं बेटा झिन मैं। हाँ, चल बेटा, खा दे। भैया खवाही बेटा, खा दे, हाँ। देखा तो भाई भाई में प्यार बढ़ता है कथे तिसने, है ना? तो संगवारी हो, अभी अचानक से हवा धुका आ गए संगवारी हो, एकदम हवा धुका गर्रा करत हे जी। अचानक ये भी 1 बजे के समय है और अभी मस्ती मजाक करत रहेन घर, अचानक से पानी आ गए। देखो जी, कतका ज्यादा है, देखो सब अंग हवा गर्रा करत हे दे। अचानक से आगे सारंगढ़ कोती ला आत हे हवा धुका। ए दरी 5-6 दिन हो गए, इच हालत करत हे, बारिश नहीं होत हे, बस हवा गर्रा करे। ओ हो, देती तो बहुते ज्यादा आथे संगवारी हो। देखा तो, देखा तो, देखा। ओ हो, धूल फुदका देखो जी, जेती देखते थी। ओ हो, जा रे। अरे दे, देखा कतका तर कर, घना बादर आत हे, पानी गिरत हे जोरदार। आ ये दे हमर गाँव दे चुटुरू बेंगा कैसे बैठे, देखा तो। आज दिन भर हमरे जगह है और एकदम पानी के मजा लेथे भाई। ये दे बैठे बैठे देखा तो। काय करत हस बेटा? पानी गिरत का रे? पानी गिरत बेटा? ए भाग रे, भाग रे, भाग रे। ओ my God, देख तो रोशनी हवा में, ओ उड़िया गे, उड़िया गे रोशनी, उड़िया गे, हवा में उड़िया गे। बचाओ, बचाओ, बचाओ। बाच गई का रे? तो रोशनी बाच गए, तो फिलहाल घर में पहुंच गए। अब मइनसे मन उड़ियाथे संगवारी हो, देखो तो, देखो तो कतकी तरह हवा गर्रा। ओ रोशनी फिर चल दिस ने उड़ियाए बा। हमर लिमऊ देखो एकदम हालत हे भाई, डोलत हे। अरे लड़का ला देखा तो कैसे करत हे तेला? काय कहत हे बेटा? मानी गिरत हे। काय गिरत हे बेटा? मानी गिरत हे बेटा? बता ना रे। अरे दे ओकर भाई आगे लेगे बा पानी, मानी गिरत हे के। कैसे रे? ओ my God! अतका दार हवा धुका संगवारी हो, बहुते ज्यादा करत हे, जतका हमर राख मन उड़ियात हे जी। ये हे रोशनी तो गोल गोल किंदरत हे, गोल गोल किंदरत हे। जतका कछु कहीं बोरा पोता सब उड़ियात हे। अब का लगा रोशनी बिचारा, ओहो, ओहो, झिका तक नहीं है रोशनी के दाम, देखा था? ओहो, जा रे। पानी गिरही तो लागत संगवारी हो, दमदार पानी गिरही जी। बहुते ज्यादा हवा गर्रा करत हे दे। ओकर भाई ला लेगत हे, दे, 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 हमर घर ही से हवा गर्रा करत, ओकर धर के ले गइस ना टपाटप। भाई के चिंता आ गे ना। त अब हमन घर में दुए झन हन जी, तीन झन रहे हन। अब बहुते ज्यादा हवा धुका करत हे। चलो आप मन बने रहो भाई। त संगवारी हो, 2 बज के 22 मिनट हे संगवारी हो, अभी कुछ समय नहीं होइस हे, अभी दोएच पहर के समय हे जी। और बादर अचानक आ गिस, ओतका ज्यादा हवा धुका करत हे, पूछ मत जी। अब पानी गिरही, अब पानी गिरही कहत लागत हे, अब गिरत भी रहिस। अभी मस्त शांति बने हे मस्त। अब बादर फिलहाल छाए भी हे दे ऊपर में, शांति हे। त संगवारी हो, अभी के राउंड 3 बज के 14 मिनट हो गए, अभी शाम भी नहीं होए हे। और ये देखा, अतका टाइम हवा धुका करत रहिस, अब बादर भी रहिस, अभी धूप खिल गई मस्त संगवारी हो। ए जगह रोशनी का करत हे, देखा, रोशनी जी बताही आप मन ला, का करत हे जी? मिर्चा निमारत हे, मिर्चा। मिर्चा निमारत हे? ये देखो, मिर्चा निमारत हे, डेटा टोरत हे कर, डेटा ला। डेटा ला टोरत हे मिर्चा के, है ना? मैं बाल बनाए हा, तेला देख के हंसत हे भाई। ये देख कैसे बाल बनाए हे, बढ़िया हे संगवारी हो। ये दे बनाए हे डिजाइन, ये दे, है ना? कैसे दिखत हे? बढ़िया दिखत हे? नहीं दिखत हे बढ़िया। सब मोला डोकरा डोकरा कथे ना संगवारी हो, आप मन डोकरा बोलथो ना, एक झी भाई मोला डोकरा बोले, एला डोकरी, बाकी ला डोकरी नहीं कहे, बढ़िया हे कथे सब जी। अब मोला आप मन डोकरा कथो जी, मजा नहीं आए, काबर डोकरा कथो? देख ना एक भाई, का कथे, अमरनाथ हे का, अमरनाथ की दीपांजलि ओकर नाम हे, मोला डोकरा कहे रहिस हे। अउ यार बढ़िया कहे रहिस हे। देख ना, अच्छा नहीं लागे जी, आप मन मोला डोकरा डोकरा कथो, आप मन बतका मेहनत करथो मैं। काय कही? कछु नहीं। कछु नहीं। देखा कैसे वो भीतरी भीतर में गोठिया गोठिया कहत हे। त संगवारी हो, अभी शाम के समय हो गए संगवारी हो, अउ मोर बर रोशनी ये दे रोटी बनात हे, ठीक है। अउ रोटी का बना जानत हो, मोर पेट ह पचत नहीं है, 2 दिन में यहाँ बाहिर तरफ नहीं गई हूँ, त एकदम पेट दम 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 लागत हे, त मैं रोटी खात हूँ त बढ़िया लगथे मोला, त ओकरे बदे बनात हे, जैसे चुरही तहन खाबो। तो संगवारी हो, फिर से हवा धुका आ गए संगवारी हो, बहुत तेजी से हवा करत हे जी। ये दे, ये दे, दिन भर रुक रुक के, रुक रुक के, रुक रुक के हवा करत हे, दिन भर रुक रुक के। सब तरफ देखो, ये कैसे उड़िया सब तरफ। तो का करबे, इसने तो करत हे दिन भर, काय से करबे, करन दे जब करही तब। तो संगवारी हो, रास्ता जाम हो गया सड़क में। तो संगवारी हो, अभी कराउंड 7 बज गे संगवारी हो, काफी समय हो गए संगवारी हो। अउ ओतका टाइम रोशनी ओतका टाइम रोटी पीठा बनात रहिस, आप मन ला बताए, पिसान ला सानत रहिस, त बाहर में, त ओकर बाद फिर से हवा धुका आ गे संगवारी, अतका ज्यादा आंधी तूफान की पूछ मत संगवारी, जतका सामान ला फेर भीतर आन घर भीतरी में, अउ घर भीतरी में खाना पीना पकाइस, ओकर बाद में खाएंव अउ खा पी के मैं रेडी हो गए हूँ अउ एडिटिंग करत रहे हूँ, थोड़ा बहुत बचे है। कैसे रोशनी? बहुत ज्यादा आंधी तूफान करिस ना आज? रुक रुक के, रुक रुक के तूफान करत रहिस, बहुते ज्यादा तूफान करत रहिस। त संगवारी हो, दुरापाली में रामायण होथे, रामायण तो अभी सब जगह होथे जी, अभी के समय में हर गांव में होथे। बाकी देखा तो जहाँ कहत हूँ, अगर जहूँ रामायण उहाँ ना, तो वहाँ के ब्लॉग आप मन ला मोर चैनल में मिल जाही, अउ नहीं जाहूँ तो काज करूँ नहीं मिले, ठीक है। तो बस आज के लिए इतना ही। अगर वीडियो को वॉच करके यहाँ तक आ ही गए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना, वीडियो को लाइक कर लेना, शेयर कर देना, फुल दबा कर शेयर करना। कैसे रोशनी? हाँ, वीडियो को एंड तक जरूर हाँ, वीडियो को एंड तक अभी देखे के आए छो, जो मन अभी देख के आए हुए छो, तो देखत हो, ठीक है। तो चलो मिलता है कल नेक्स्ट वीडियो में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय। बाय।